रुई कोयलो वास्कोचो कोंकणी उलोय लंडन फुलोय कविता होय बायल ती एकूच उतराची बायल ती आयकात। घोवाचे दाखले बायलेच्या हातांत उठ बस करता तिच्या मापान बायल बरी मेवली तोर नशिबान आसोन ना जाल्ल्या पोरयान कितें जेवतलो कितें खातलो बरोवन दवरलां तिच्या कॅलेंडरान मेजार कितें उबारून दवरतलो भूक बेतयली बायलेच्या जेवणांतल्यान घोवान गोर नेटवयलां सोबीत खायन तरी पूण पास जावंक बायलेच्या दोळ्यांतल्यान कितलें बरें केल्या फुटलां नशिबांतल्यान घोवाचे निर्णय सदांच फाटल्या दारांतल्यान बायल जावन आसा घोऱ्याबाची राणी घोवान आयकूंक जाय तिची सांगणी उठली म्हणटोच आसतली तिची मागणी आयकोना जाल्यार उपाशी पडली आयकोना जाल्यार उपाशी पडली बायल सदांच रूण रस्त्यान चलता घोव अशी रस्त्यान चलून वेता घुस्पण पडली जाल्यार चूक घोवाची विचारल्यार आसतली कामां शंबरांनी मूग करूंक बायलेचेर दवरलेलें आसा मुखामोड पोल्यार एक वाघ कसो दिसता मोग करूंक बायलेचेर धरलेलें आसा मुखामोड पोल्यार एक वाघ कसो दिसता तिचो वेळ आजून पासून आयलोलो नासता वाट पडत पडत घोव भावोन वेता वाट पडत पडत घोव भावोन वेता घोवाची तिजोरी बायलेच्या मुठींत ती भरूंक जाय घोवाच्या एकमुठीन हिशोब धरतली मेजून 1 2 3 चूक जावची ना तिच्या मोतींत बायलेचें वारें घोवाक लागता आपुणूच जैतिवंत म्हूण दाखयता बायलेच्या नांवान घोराबो चलता घोव बाबडो सांगता तशी तकली हालयता घोव बाबडो सांगता तशी तकली हालयता बायलेचें उतर सदांच फायनल सोबीत दिसता आसोन फोटवाचें पायनल रागार जाल्यार उडयता कुजनांतलें आयदन जिबेन घोवाची हाडां वेतात मोडोन जिबेन घोवाची हाडां वेतात मोडोन बायल ती एकूच उतराची बायल ती आयकून घेवची ना घोवाची एकूय वायट करनी घोव सुकून वेतलो बायलेच्या हुकुमांनी नशीब जाय बरी बायल मेळूंक फामिलीनी नशीब जाय बरी बायल मेळूंक फामिलीनी देव बरें करूं।